श्रीगुरुभ्यो नमः। श्रीमान् वेङ्कटनाथाय कवितार्किककेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तं सदा कृतिः। गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अरलीलावताराय शङ्कराय परौजसे कैवल्यकलनाकल्पतरवे गुरवे नमः। वक्तारमासाद्य यमेव नित्य सरस्वती स्वार्थसमान्विता दुस्तर्ककळङ्कपङ्गं नमामि तं शङ्कर मर्चिताङ्घ्रियम्। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शङ्करं लोकशङ्करं। यो नित्यमच्युतपदाम्बुजयुग्मरुग्व्योमहतस्ततितराणि तृणाय मेनि अस्मद्गुरोर्भगवतोऽस्य दयैकसिन्धो रामानुजस्य शरणं शरणं प्रपद्ये। पूजाय श्रीराघवेन्द्राय सत्यधर्मोरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनुवे। ॐ शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्य द्विरतवक्त्राद्य पारिषद्यपराशदं विघ्नं ते सततं विश्वक्सेनन्तमाश्रये। भीष्मेण प्रतिबोधितां भगवतो नारायणस्याग्रता व्यासेन कृतितां पुराणमुनिना मध्ये महाभारतं रामद्वैतविबोधिनीं भगवतीं धर्मार्थकामप्रदाम् अम्बां विष्णुं मूर्तिरणगां वन्दे अमृतप्रदां। सच्चिदानन्दरूपाय कृष्णकारिणि नमो वेदान्तवेद्याय गुरुवे बुद्धिशाक्षिणे श्रीमते निगमान्तमहादेशिकायै नमः। कौसल्या सुप्रजा राम पूर्वा सन्ध्या प्रवर्तते। उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यं दैवमानिकम्। उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं गुरु। मातः समस्त जगतां मधुकैडभारे वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते। श्रीस्वामि निःश्रत जनप्रिय दानशीले श्रीवेङ्कटेश दयिते तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रवनिताभिरर्चिते वृषशैलनाथ दयिते दयानिधे। अत्र्यादिसप्तर्षयः समुपास्य सन्ध्याम् आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि आदाय पादयुगमर्चयितुं प्रपन्नाः। शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। पञ्चाननाब्ज भव षण्मुखवासवाद्याः त्रैविक्रमादिचरितं विबुधास्तु वन्ति। भाषापतिः पठति वासरशुद्धिमारात् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। ईषत् प्रफुल्ल सरसीरुहनारिकेळभूगद्रुमादिसुमनोहर पालिकानाम् आवादिमन्दमनिलः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। उन्मील्य नेत्रयुगमुत्तम पञ्चरस्ताः पात्रावशिष्टकदलीफलपायसानि भुक्त्वा सलीलमदकेलिशुका प्रपडन्ति शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। तन्त्री प्रकर्ष मधुरस्वनया विपञ्च्य गायत्यनन्दचरितं तव नारदोऽपि भाषा समग्रमसकृच्चारुरम्यं शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। भृङ्गावळी च मकरन्दरसानुविद्ध जङ्गारगीत निर्दय सहसेवनाय निर्यात्युपान्त सरसी कमलोदरेभ्यः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। योषा गणेन वरदत्नि विमत्यमाने कोशालयेषु ददितीमन्तरदिव्रघोषाः घोषात् कलिं विदधते गगुपच्च कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। पद्मेश मित्रपदशत्पत्र कदाळिवर्गाः अर्तुं श्रियं कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या बेरी निनादमिव बिभ्रति दीव्रनाथम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम्। श्रीमन् अभीष्टवरदाखिल लोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेक दयैक सिन्धो श्रीदेवता गृहभुजान्तर दिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम्। श्रीस्वामी पुष्करिणिका प्लव निर्मलाङ्गाः
श्रेयोर्दिनो हरविरिञ्च सनन्दनाद्याः द्वारे वसन्ति वरनेत्रवतोत्तमाङ्गाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीशेषशैलगरुडाचल वेङ्कटाद्रिनारायणाद्रिविषवाद्रि विषाद्रिमुक्त्याम् आह्त्यम् द्वितीयवसतेरनिशं वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सेवा पराशिव सुरेश कृशानुधर्म रक्षो भुनाद भौमान् धनाधिनाथाः पत्ताञ्जलि प्रविलसन्निज शीर्षदेश श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् ताटीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराजाः स्वस्वाधिकारमहिमादिकमर्तयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सूर्येन्दुभौमबुधवाक्पति काव्यशौरी स्वर्भानुकेतु दिविशत् परिषत् प्रधानाः त्वत्ता सदा सचरमावति दासदासाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तत्पादधूलिभरितस्फुरतोत्तमाङ्गाः स्वर्गापवर्गनिरपेक्ष निजान्तरङ्गाः कल्पागमाकलनया कुलतां लभन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् त्वत्को पुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गापवर्गपदवीं परमां श्रयन्तः मर्त्य मनुष्य भुवने मदिमाश्रयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीभूमिनायक दयादिगुणामृताप्ते देवादिदेव जगदेक शरण्यमूर्ते श्रीमन्ननन्त गरुडादिभिरार्चिताङ्ग्रे श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीपद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव वैकुण्ठमाधव जनार्दन चक्रपाणि श्रीवत्स चिह्न शरणागत पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् गन्धर्वदर्भहर सुन्दर दिव्यमूर्ते कान्ताकुचाम्बुरुह कुट्मललोल दृष्टे कल्याण निर्मल गुणाकर दिव्य कीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् मीनाकृते कमठ कोमल नृसिंहवर्णिन् स्वामिन् परश्वद तपोदन रामचन्द्र शेषां शराम यदुनन्दन कल्किरूप श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् एला लवङ्ग गनसार सुगन्धि तीर्थम् दिव्यं व्यत्सरितु हेमकटेक्षु पूर्णम् धृत्वाद्य वैदिक शिखामणिः प्रहृष्टाः दिष्टं वेङ्कटपते तव सुप्रभातम् बाष्वानुदेति विकचानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति निनदैगुभोः विहङ्गाः श्रीवैष्णवा सततमर्तितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कट सुप्रभातम् ब्रह्मादयः सुरवराः समहर्षयस्ते सन्तः सनन्तन मुखास्तव योगिवर्याः दामान्तिके तव हि मङ्गलवस्तु अस्ताः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् लक्ष्मी निवास निरवध्य गुणैक सिन्धो संसार सागर समुद्धरणैक सेतो वेदान्त वेद्य निज वैभव भक्त भोग्य श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् इत्थं वृषाचलपतेरिह सुप्रभातम् ये मानवा प्रतिदिनं पठितुं प्रवृत्ताः तेषां प्रभात समये स्मृतिरङ्गभाजां प्रज्ञां परार्थ सुलभां परमां प्रसूते कमला कुचचूचुक कुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचन लोकपते विजयी भव वेङ्कट शैलपते शशदुर्मुख षण्मुख पञ्चमुख प्रमुखा किल दैवतमौळिमने शरणागत वत्सल सारनिधे परिपालय मां वृषशैलपते अधिवेलतया तव दुर्विषहैरनुवेलकृतैरपराधशतैः परितं त्वरितं वृषशैलपते परय कृपया परिपाहि हरे अधिवेङ्कटशैलमुदारमते जनदापि मताधिकदा नरतात् परदेवतया गतिता निगमैप कमलादयिता न परङ्कलये कलवेणुरवावश गोपवतु शतकोटिवृत स्मरकोटिसमात् प्रतिवल्लविकापि मदात् सुगतात् वसुदेव सुधा न परङ्कलये
अभिराम गुणाकर दाशरथे जगदेकधनु दरधीरमते रघुनायक राम रमेश विभो वरदु भवदेव दया जलदे अवनीतनया कमनीय करं रजनीकर चारुमुखाम्बुरुहम् रजनीचर राजतमोमिहरं महनीयमहं रघुराममये सुमुखं सुहृदं सुलभं सुगदं स्वनुजं च सुखाय ममोघशरम् अपहाय रघुत्वमन्यमहं नत कञ्चन कञ्चन चादु भजे विना वेङ्कटेशं ननातो ननातत्सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ अहं दूरदस्ते पदं भोजयुग्म प्रणामे च यागत्य सेवां करोमि सकृत्सेवनया नित्यसेवा बलं त्वं प्रयच्छ प्रयच्छ प्रभो वेङ्कटेश अज्ञानिना मया दोषान् शेषान् विहितान् हरे क्षमस्त्वत्वं शेषशैलशिखामणे ईशानां जगदोऽस्य वेङ्कटपतेर्विष्णो परां प्रेयसी तत्पक्षस्थलनित्यवासरसिकां तच्छान्ति संवर्धिनीं पद्मालङ्कृतवाणि पल्लवयुगां पद्मासनस्तां श्रियं वात्सल्यादिगुणोज्ज्वलां भगवतीं वन्दे जगन्मातरम् श्रीमन्कृपाजलनिधे कृत सर्वलोक सर्वज्ञशक्तनवत्सल सर्वजेषिन् स्वामिन् सुशील सुलभाश्रित पारिजात श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये आनुर्भुरार्चित सुजात सुगन्धि पुष्प सौरभ्य सौरभकरौ समसन्निवेशौ सौम्यौ सदानुभवनीपि नवानुभाव्यौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये सत्यो विकासि समुद्दिद्वर सान्द्रराग सौरभ्य निर्भर सरो रुगसाम्यवार्तां सम्यक्षु साहसपतेषु विलेखयन्तौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये ते कामयध्वजा सुधा कलशाद भद्र वज्राङ्कुशं पुरुह कल्पशङ्खचक्रैः भव्यैरलङ्कृततलौ परतत्त्वचिह्नैः श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये ताम्रोदरद्युतिपराजित पद्मरागौ बाह्यै महोभिरविभूत महेन्द्रनीलौ उद्यन्नकांशुषुभीरुदस्त शशाङ्गभासौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये सप्रेम भीति कमलाकर पल्लवाभ्यां संवाहनेऽपि सबदिक्लममाददानौ कान्ता भवाङ्मनसगोचर सौख्यमार्यौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये लक्ष्मीमहीतदनुरूप निजानुभावनीलादिदिव्य महिषीकर पल्लवानाम् आरुण्य संग्रमणतः किल चान्द्ररागौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये नित्यानमद्विधि शिवादि किरीटकोटि प्रत्युक्तदीप्त नवरत्न महाप्ररोहैः नीराजनाविधिमुदारमुपाददानौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये विष्णोपते परमयुत्युतप्रंशौ यौमत्ववि उत्सयिति भोग्यदयाप्युपाधौ भूयस्ततेति तव पाणितलप्रतिष्ठौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये पार्थाय तत्सदृशसारदिना त्वयैव यौ दर्शितौ शरणौ व्रजति भूयोऽपि मह्यमिहदौ करदर्शितौ ते श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये मन्मूर्ध्नि काळीयपणे विकटाटवीषु श्रीवेङ्कटाद्रिशिखरे शिरसि श्रुतीनां चित्तेऽप्यनन्यमनसां सममाहिदौ ते श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये अम्लानऋष्य तव नीतलकेन पुष्पौ श्रीवेङ्कटाद्रिशिखराभरणाय मानौ आनन्दिता किल मनोनयनौ तवैतौ श्रीवेङ्कटेश शरणं प्रपद्ये प्रायः प्रपन्न जनता प्रथमावगाह्यौ
मातुस्तना शिव मातुस्तनाविव शिशोरमृतायमानौ प्राप्तौ परस्परतुलामधुलान्तरौ ते श्रीवेङ्कटेश चरणं शरणं प्रपद्ये सत्त्वोत्तरैस्ततत सेव्य पदाम्बुजेन संसारतारकदया तर्गञ्चलेन सौम्यो भयन्तृमुनिनामवदर्शितौ ते श्रीवेङ्कटेश चरणं शरणं प्रपद्ये श्रीशश्रिया घटिकया त्वदुपाय भावे प्राप्ये त्वयि स्वयमुपेय दया स्फुरन्त्या नित्याश्रिताय निरवध्य गुणाय दुभ्यम् श्यां किङ्करो वृषगिरीश न जातु मह्यम् श्रियकान्ताय कल्याणनिधये निधेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् लक्ष्मी सविभ्रमालोक शुभ्रो विभ्रम चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीवेङ्कटाद्रिशृङ्गाग्रमङ्गलाभरणाङ्ग्रये मङ्गलानां निवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वावयव सौन्दर्य सम्पदा सर्वचेतसां सदा सम्मोहनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलम् नित्याय निरवध्याय सत्यानन्दचिदात्मने सर्वान्तरात्मने श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलम् स्वदः सर्वविदे सर्वशक्ते सर्वशेषिणे सुलभाय सुशीलाय वेङ्कटेशाय मङ्गलम् परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्जे परतत्त्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम् आकालतत्त्वमश्रान्तमात्मनामनुपश्यताम् अतृप्तमृतरूपाय वेङ्कटेशाय मङ्गलम् प्रायस्व चरणौ पुंसां शरण्यत्वेन पाणिनां कृपयादिमशते श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलम् दयामृतस्तरङ्गिण्या तरङ्गैरिव शीतलै अभाङ्गैः सिञ्चते विश्वं वेङ्कटेशाय मङ्गलम् सर्वूषां परहेतीनां सुषमावमूर्तये सर्वार्तिशमनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीवैकुण्ठविरक्ताय स्वामि पुष्करिणीतटे रमया रममाणाय वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीमत्सुन्दरजामातृमुनिमानसवासिने सर्वलोकनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलाशासनपरै मदाचार्य पुरोगमैः सर्वैश्च पूर्वैराचार्यैः सत्कृतायास्तु मङ्गलम्।